बस्तर म नक्सलवाद ला खत्म करे बर राज्य सरकार ह कमर कस के तैयारी शुरू कर दे हे। एखर कड़ी म संवेदनशील अंदरूनी इलाका म विकास करे के संगे संग पाछू 2 महीना म नक्सलगढ़ के नाम से चर्चित अंदरूनी क्षेत्र म पांच नवा शिविर बनाए गे हे, जेमा केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन ला तैनात करे गे हे। एकरे संगे संग जिला प्रशासन अउ जिला पुलिस घलो उहां बुनियादी सुविधा के विकास म लोगन मन के सहयोग करत हे। खासतौर से माओवाद प्रभावित क्षेत्र में सड़क, शिक्षा, स्वास्थ्य सहित बुनियादी सुविधा के विकास पर पर्याप्त ध्यान दिए जात हे। इस संबंध में बीजापुर के पुलिस अधीक्षक आंजनेय वार्ष्णेय के कहना है कि पाछू 2 महीना म बीजापुर जिला के अंदरूनी इलाका म केंद्रीय सुरक्षा बल अउ छत्तीसगढ़ सरकार के पांच नया शिविर खोले गे हे, जेखर से वो क्षेत्र म उपेक्षित अउ शोषित गरीब ग्रामीण मन के जीवन में नवा सुख सुविधा के विस्तार करे जा सके। कई बार रिकॉर्ड होता है और ग्रामीणों से जिस प्रकार से मांग आती है कि उनको शिक्षा, स्वास्थ्य सुविधाएं दी जानी चाहिए, तो उसमें अगर मान लीजिए कैंप CF या CRP का एरिया है, तो सर्वप्रथम CRP ही अपने स्तर पर वहाँ पर शिक्षा इत्यादि की व्यवस्था करती है। बाकी फिर हम प्रशासन के माध्यम से भी संपर्क स्थापित कर वहाँ पर यथासंभव स्कूल भी स्थापित करते हैं। पिछले 2 माह के अंदर हमने पाँच नवीन कैंप खोले हैं अंदरूनी क्षेत्रों में, और इन कैंपों के माध्यम से हमारा उद्देश्य है कि जो समाज का आखिरी वर्ग है, जनता का वंचित वर्ग है, उस पर शासन द्वारा जो भी सुख सुविधाएं प्रदान की जा रही है, वो सब उस तक पहुँचें। तो इस दिन के लिए भी हम कैंप को स्थापित करते हैं, तो हम एक समेकित और एकीकृत विकास केंद्र के तौर पर हम इनका आगे ले जाते हैं और इसी के माध्यम से सड़क, पुल पुलिया, बिजली, शिक्षा, स्वास्थ्य, आंगनबाड़ी, ये सब हम प्रदाय करते हैं जनता। पुलिस अधीक्षक के कहना है कि अंदरूनी इलाका में जैसे ही नवा शिविर खुलथे, तो ग्रामीण मन विश्वास करे लग जाथे कि अब यहाँ विकास के काम तेज हो जाही, काबर कि माओवादी मन कतको घांव सड़क बने के तैयारी ला भी अपन विस्फोट से या हिंसक घटना से प्रभावित करे के प्रयास करथें। लेकिन जब केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन तैनात होथें, तो उहाँ सड़क, पानी, बिजली, स्कूल, सामुदायिक भवन जैसे विकास कार्य तेज हो जाथे। एकर से बीजापुर क्षेत्र में एक नवा बदलाव के लहर देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।